एक सुग्घर समाचार सुनो। नारायणपुर एलओएस कमांडर हा छत्तीसगढ़ सरकार के पुनर्वास नीति से प्रभावित होके करिस नारायणपुर पुलिस के सामने आत्मसमर्पण। सरकार के कोनो अच्छा नीति के अच्छा असर जब दिखत हे, त अब्बड़ निक लागथे। छत्तीसगढ़ शासन की पुनर्वास नीति से प्रभावित होके 5 लाख के इनाम घोषित नक्सली संगठन के कुतूल एलओएस कमांडर के रूप म कार्यरत मोटूराम मंडावी उर्फ मनोज मंडावी, पिता बोड़गे मंडावी, ग्राम मरामेटा, थाना बैरमगढ़, जिला बीजापुर, छत्तीसगढ़ हा करिस आत्मसमर्पण। ए नक्सलाइट हा साल 2009 से सक्रिय रहिस अउ कई नक्सल वारदात म एखर अहम भूमिका रहिस। ए आत्मसमर्पण म डीआरजी नारायणपुर के विशेष योगदान रहिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।